अखंड बाल ब्रह्मचारी। बंजारा समाजेरो पहिलो परिवर्तनवादी जगद्गुरु सेवालालजी महाराज। आज दुखेरो दुखवटा सेनच कल्पना छ। रात्रभरेती नामदान, आप थोडा वेळ अन्नदान। वेळेरो बंधन छ। साधू संत ईज के, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आपणेती माहिती बापू चलो गो, रात्रभरेती बंडू नायक चलो गो। अंतात जायवाळ छ कोई तर येन कोनी। सृष्टीरो नियम बदलातो आयेनी। बदलातो आयेनी। विधीरो विधान बदलेनी। हा। तमाम जनता बेटे से पामण से पामणे समान जायवाळ छ, हानू कवीजी रात्रभरेती जतारे छ। पण जतात असताना समाजेन केवढी ले जायचं? हा। आपण आयता के सारू? वा रे वा। करेल छ काई? आणि जग केप चालू छ? हा, हा। ई इतिहास समाजे सारू आज कवी जिवंत छ। वा रे वा। मग रातेन को तीन लोक घडावे छ, एक चित्रकार, हा, कविकार, हा, आणि पत्रकार। वा रे वा, ये तीन लोक घडावे छ। येंदुरो आशीर्वाद ये पुटे पर अक्षर सलाम। जिस रास्ते से सजन चले उसको लगाओ ध्यान। ध्यान, वा रे वा। ई सजने शाळा छ। हा। आणि सजने कती भजने निर्मिती छ। निर्मिती छ। आणि हू भजन आज तेरवी पर आवेरी छ। वा रे वा। आणि असो तेरवीनो कार्यक्रम आधी पब्लिक कत जमस। वा रे वा, वा। ई छ नाम तेरवी। हा। गोरमाटी तीन दनेरो दाडो। हा। आबा आवगी तेरवी पर कार्यक्रम। वा रे वा। करताणी मारे शेवारे माई कती आपण पड जाय तो प्रत्येक अंधारी यात्रीला प्रकाशाचं दान वाटावं. वा रे वा। समाजे सारू भजन काई छ? हा। भजने तीन अक्षर छ, भजन, भ म्हणजे भगवानेरो भजन। हा। ज म्हणजे जगेन सदारे सारू भजन। वा रे वा। आणि तिसरो छ नम्रता। वा रे वा। वो भजन सेवा भाया बोलो, हा, आणि सारी जनता जनता सारू भजन छ। अच्छा, अच्छा। आत पेट जगो से पामराए, सेना। तम हम सेज पामण। से पामण सारे बाबा। सेन जाणो छे यमेर दामण। हा, एकदम सेन जाणो छे, सेन जाणो। नरेंद्र मोदी विय। हा, वरी बी छे। राष्ट्रपती विय। हा। सेरे सारू दिशा छ, मार्ग छ। अरे वा। राजा रंक फकीर पंडित विय, ज्ञानी विय। हा, सेन जाणो छे। सेन बद्दल जाणू लागत छ, पण संत काई जताव छ? काई जताय, काई जताय? ई जन्म डबल छ। छेनी। आमेन पिसा डबल कमातो आव। कमातो आव। पुनर्वित्तम। हा। पिसा डबल कमातो आव। हा। पुनर्मित्र। हा। पुनर्भार्या डबल तांडरी करतो आव। हा। ई देह मळतो डबल। मळेनी, मळेनी। जन्म मळजा पण ई शरीर मळच? मळेनी बाबा, ई मुकड़ा डबल मळच हमने ना बा। हा, मळेनी। लाखो जन्मेवाळ छ, लाखो मरेवाळ छ, ई शरीर डबल खेचा। छेनी बाबा। ई हानू जयसिंग बापू हमेन सेन सिकान ताळे गोच। हा। आणि संतेर बोले मु ताकद छ। अरे वा। गुरु प्रत्येक 12-12 कोसेर माई गुरु छ, संत छ। हा। ओडी जयसिंग बापू छ, हा। लोभियंत महाराज छ। हा। एवढी राजगडे सामू हमारो, हा, सुभाष बापू छ। हा। लीलाबाईरो गुरु छ। हा। उ तीन वात हमेन सिकान गो। कुणसी रे? बेटा, हा, ये वातेर ध्यान रखाडो के लागो। हा। पहिलो वात छ भजन। हा। दुसर भोजन। हा। आणि तिसर छ मौत। मौत। येर माई हिस्सा वाटा पडेनी। हिस्सा पडेनी, हिस्सा पडेनी। भजने हिस्सा छेनी। अरे वा। तम के महाराज लोक हिस्सा भेटत लोनी काही। हा, लाचानी। ई भजन छ काही? तू कोणी? निर्गुणाच्या आधी सगुणाच्या मती तेव्हा ते भजन कोणी केले? ओ भजन। ऊ भजन जयसिंग बापूरो भजन। हा। लोभा बापूरो भजन। हा। आबी काई भजन छ काई? छेनी, छेनी। आब तो रात्री केला हमारो मुकाबलारो भजन। हा। मुकाबला सारो करू बरो वेला। वेला। ओ भजने हिस्सा छेनी, छेनी। जेरो पुण्य ओ साथे मायवाळो छ। अरे वा। पेलो छ भजने हिस्सा छेनी, दुसरो छ भोजन। भोजन। भोजने हिस्सो छेनी। छेनी। तम क्यों टकड़ी खड़की वटन खातो आयेनी काई? कोनी, कोनी। कुणसो भोजन? दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हाँ, वो भोजन। वो भोजन। हाँ। दिवसक राते ना, मार गामे नायकेर तेरवी र। हा। आणि हरी महाराज असं करून बला मेलो मग। हा। बाई सणके पोळीच करायचा नी। पोळीच करायचा। मग दूध लामेलो, पोळी बनवलेलो, पण मला काही खायचे। हा। महाराज, जसे चढा मेलो पोळो। हा। मार घर म्हणजे मार घर खरावचू। अरे वा। कोणी खाई दिलो पोळी वाला? कोणी खाई? दाने दाने में लिखा है खाने वाले का नाम, जेरो खाणो वनज मळच। वनज मळच। आणि शेवटे छे एक मौत। हा, इथे मी जातो आहे रे। बापे नाही तो बापेन ले जाव, ते याडीन ले जायनी। ले जायनी। पोते नाही तो पोतेन जाव लागेल, दादान ले जायनी। ई सृष्टीरो नियम छे, विधिरो विधान बदलेनी, विधान। विधिरो विधान बदलेनी। हारून श्री कृष्ण परमात्मा गीतारे में अर्जुनेन शिकाव, अर्जुनेन। शिकाव। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः, न चैनं कल्पयन्त्यापो न शोषयति मारुतः। रात्रे हमारा अनिल बड़ा सुंदर विषय को। हा। ई आत्मा चलो गो का लागो। हो। आत्मा चलो गो। चलो गो। शरीरेन बाळ नाके। बाळ नाके। पछ एन खादो कोण? कोण? काळ खादो कसं? एन खादो कोण? अरे वा। एन वायरलेस कट कोण किदो? अरे। आणि होत हमेन तमेन हमेन सेन जाऊ लागत। हा। करताळे साधुरी वात मानला, साधुरी वात। साधू कुणसो? कुणसो? संत सेवालाल साधू। हा। जेतालाल साधू। अरे वा। लोभियंत महाराज साधू। हा। जयसिंग बापू साधू। अरे वा। पण साधुरी वात कोण मानो? कोण रे? फुलसिंग नायक मानो, फुलसिंग नायक। अरे वा। लोभियंत जयसिंग बापूर वात मानो, और वो फुलसिंग नायक बंजारा समाज में हमार गुरुजी को आभार। हाँ। क्रांतिवीर जन्मेल लायो। अरे वा। Service to man is service to God. मानव सेवा ही ईश्वराची सेवा। अरे। येन घडारी तो आज लढाई करेर काम छेनी। काम छेनी लढाई। आज युद्धेर काम छेनी। छेनी। युद्ध कुणसो लढेच? हा, कुणसो? आणि युद्ध कुणसो शिकायो? कुणसो? वसंतरावजी नाईक बंजारा समाजेन वो युद्ध शिकाताळे गोच। हा, हा। कुणसो युद्ध? कुणसो रे? हम वेते अडाणी रे, रेगे अडाणी। जना हमारो साधु भिया को कि हम फांगेर भाजी खादे। अरे वा। हम काई छेळी पीपी लागते काई? कोनी रे, कोनी रे। जना जंगले मायरो समाज, शाळा छेनी, शिक्षण छेनी। हा। पण मातेती काम किदो। अरे वा। हम वेते अडाणी, रेगे अडाणी। हा। शाळा शिके कोनी, साहेब बणे कोनी, एंदू भाग्य, एंदू पुण्य ये पडगे साहेब। अरे वा। बेटी डॉक्टर छ, बेटा डॉक्टर छ। हा। पण वो एक कमिश्नर कडे बणा नाको। बणा नाको। पण मार बाप दादार माई काई वेला रे तमेन मालम छ। हा। ते कतेती बणा बाळस। कतेती बणा। ओंदरू चान्स मळो कोनी। कोनी। वो स्वतः साहेब बणगे, साहेब डॉक्टर बाप बी बणगे। अरे वा। आपणे संधी छ काई, आप एकदम के डोकरी डोकरा शाळा शिकायचं चान्स छ काई? कोनी, छेनी। तमेन शिकतावच काई आपण? कोनी। हमेन शिकतो आहे नी। हा। पण हमार औलादेन साहेब बणातो आव। बणातो आव, बणातो आव। हमार गुरुजी को, हा, साहेब दादा तरी बोलतो आव सामने। अरे वा, वा। ए देशेरो जेर नाम छ पंतप्रधान। हा। पंडित जवाहरलाल नेहरू स्वतः पंतप्रधान। स्वतः पंतप्रधान। पंतप्रधानेरो बाप। वा रे वा। आणि पंतप्रधानेरो नाना। वा रे वा, तीन डिग्री कमायो। देख पंडित जवाहरलाल नेहरू। हा, हा। स्वतः पंतप्रधान। हा। पंतप्रधानेरो बाप, इंदिरा गांधीरो बाप। वा रे वा। राजीव गांधीरो नाना। नाना, वा रे वा। ओतरी डिग्री हमारी कमाव वेनी, हा। पण हमार औलादेन तरी बणावा। आणि ई कुण शिकावछ? ई वसंतरावजी नायकेर तळमळ छ, नायकेरिया। निकळ जावच काई। हो नी। शिक्षण काई करू लागच। हा, हा। शिक्षण माई काई ताकद छ। अरे वा। गोरमाटी याडी केनाक। हाय। गोरमाटीरो दादा केनाक। हा। बेटा हो। हो। सापेर मुंडेम लाल लाबच क लागो, लाल। बापरे। अब गोरमाटी रोजडा मार नाके, डुकरा मार नाके। हा। ओ, काई तो दलडा मारी शेंडीन मार नाके, छोडे कोनी। अरे वा। अन सापेन छोडच काई हो? हो नी, छोडे नी, छोडे नी। गोरमाटी सापेन छोडच काई? हो नी। पण गोरमाटी शब्द एक भी केळावट हमारी खोटी छेनी। छेनी, छेनी। सापेर मुंडेम लाल हमेलू, साप कळो कोनी, साप कळो कोनी। अरे, अरे, शिक्षण काई ताकद छ। हा। आणि शिक्षण करती। हा। सापेर मुंडेम लाल लाबच पण झुलू लागच। अरे वा, कुणसो साप? पण एक पुन्हा काई मांगता येईल? काई? मुसलमान मुंडा केरो। हा। मुसलमान पुढे सगळ्यात मुसलमान चलाय मासो। हा। मी मागतो संत झाल केसो। हा। दे रे अल्ला, हा। कला सोने का डल्ला। वा रे वा। पण अल्ला काय को? काय को? कुछ हाथ पाँव तो हल्ला। फिर मिलेगा। फिर मिलेगा सोने का डल्ला। हा, वा रे वा। रात्रभर ती कळजोड फेकरो नंडेम काय कररो सामान लेला बाई रो। हा। काई फुकट मळत नाही भजनात। कोनी, कोनी। आणि पिसालो तर फुकट काई पिसाय। हा। ई मेहनत छ। अरे वा। ई काबार कष्ट छ। हा। आणि जेव्हा बॉम्बेचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। अरे वा। जन अल्ला को बोल, जन हाथ पाँव तो हल्ला, फिर मिलेगा सोने का डल्ला। अरे वा। सापेरज मुंडे लाल छ पण धुंडन देखो धुंडतानी। देखो। आणि कुणसो साप? कुणसो रे? भीमा नायक एक साप, हा। याडी धर्मणी एक साप, हा। वर गरेम आयो लाल। अरे वा। आप काय वावला दे छे काई? हा, हा। हमार माई उलोई छे काई? छनी। हमार भी बेटी बेटा छनी। छनी। 21 वर्षेरो छोरा साप, हा। 18 वर्षेर छोरी साप। अरे वा। साप म्हणजे काई? काई? ई कुडी साप। हा, साप सुपरे तो। ये माई काई चलाले काम। अरे वा। जनावर गुरुजी केरो तो, हा। एम काई नाकला चाकला काम। वा, वा, वा। वेगो काई साप? हा, कोनी, कोनी। आकी साप, साप। कान साप, हा। ई बोलेरो थुकर साप। अरे वा। ये सुधर छेनी, कधी काई पकतोय नाही, कधी मार खातोय त्याची। हा, हा। वेगो काई साप? हा। ई सतलक साप सुटले नी, लाल पैदा वेनी, लाल पैदा। आणि लाल पैदा कुण किदो छ? गोरमाटीरो नायक किदो छ, नायक। किदो छ। अरे गोरू रे नायक रे पाला छ रे। पाले भाई काय पाला। गोरमाटीर नायकेर पाल छ। हा, पाल। पाले एक एक लाल छ। अरे वा, कत कत छ? पहिलो लाल कत आयो? कत रे? साल 17 पहिलो लाल सुवर्ण कोपारे माई, हा। भीमा नायकेर पालेर माई आयो। अरे वा। साल 1739 महिना दुसरो 15 तारीख। हा। एक लाल आयो। हा। जास्त लोक तीन नायक। पहिलो सेवा लाल अन तीन नायक। हा। आपा नायक, मधु नायक, पुरा नायक, बापे लढाई मारे लगे। अरे वा। ए बा, हो। एक लाल पैदा किदो, हम काई गुनो किदे? काई गुनो किदे रे? वेंड्या, हा। एक नायक रुक लागो, म एक लाल मांग लीदो। हा, तम भी मांगो। अब तमे काई फुकट मळच काई? हा, अरे वा। हमार गत कसरी देखा देख लिया जो घटे काया बढ़े रोग। अरे वा। फुकट मांगे वाली आदत पड़ी हमने। हा, हा। अब सरकार स्कीम घणी फुकट दे रहे छे। हा। फुकट खाया सवय पड़गी। अरे वा। सरकार हमार कामे माई पॅकेज आहे, अरे वा, लॉकडाऊन लांग। हा, हा। एक एक गोरमाटी चार चार बँक लूट लीदे। अरे वा, वा। फुकट मळी छे कला। अरे। कोई भूविकास लूटे, कोई ग्रामीण लूटे, कोई काई काई लूटे। हा। जे जे बँक छेनी ढूंढ ढूंढन काढे। अरे बाबा। फुकट खायेर आदत पड़गी। हा, हा। फुकटे ती भागे नी। भागे नी लागो। भीमा नायक तिन्ही बेटान को, आपा मधु पुरा तम तयारी करो। हा। तमार घरे लाल आवतो, तमार घरे माई लाल। आपा नायक राय। इंग्लिश शब्द छ ई हम कर सकाचा। हा, हा। ई मनक्या करच। हो। मोबाईल कोण तर मनक्या करच। मनक्या। रेडिओ कोण बणावच? मनक्या बणावच। मनक्या। हे काय डोडानू जमच काय? हो नी। We can do it, ई मनक्या ई काम कर सकच। हा। ई भीमा नायक कोण शिकावच? तिनी बेटान शिकावच। वा रे, वा। तम लाल पैदा करेवाळा छो। हा। तमार हाल वेनी। वेनी। फक्त हम हातेती हाल कर ले देचा। हा, हा। हातेती हाल केती किदे? केती? मोठपणे, मोठपणेती वचकाम लागे हम। वा रे, वा। मोठपणे, मोठपणेती वचकाम लागे। हा। अन वचका किदे करता आपका मुचका लागो से। मुचका लागो से ना मुचका। तम के मुचका काय होई? हा। हा, वचका ज्यादा के करून मुचका लागो। हा। युवा सेवा भाई, 250 वर्ष क्या गो? बेटा, रंगे रंगेरी बीमारी आयो। हा। डॉक्टर लोक फेल वे जाय। वे जाय, फेल। डॉक्टर लोक फेल वे गे। हा, वे गे। अब निकले काय बोललो साहब? हा, निकले। अब जसे दिरोसा वाटरो सामने, हानुकत पब्लिक जमे जम हमारो। हा, जमो पर। आम्ही एवढी वचका करू किदे, मोठपणा करू किदे, तांडे मोठपणा मारू किदे। वा रे वा। जमच काय लाल? हो नी। आपा नायके घर सुकालाल। हा। बदू घर आयो जेतालाल। हा। पुरा घर आयो बामणालाल। अरे वा। फुलसिंग नायके घर आयो वसंत लाल। अरे वा। तो ये भजनेबद्दल हमार बीजी सर काका आडगाव येर सामुती 101 रुपया बहुमान आहे, तर धन्यवाद। चालू विषय सुरुवात। तो प्यारे भाई, लाल पैदा करे सारू नायके तयारी चावच। नायकणे तयारी चावच। आमच्या नोर घरे माई लाल पैदा होत, लाल पैदा। आणि उ लाल काय कार्य किदो? हा। स्वतःच मंत्री बणो काई? हो नी। मंत्री बणरे बाद वेगवेगळे कायदा तयार किदो, कायदा। अरे वा। राहील त्याची शेती, राहील त्याचं घर। अरे वा। जिल्हार काम कोण सांभाळतो तो? हा, कोण रे? जिल्हारो काम फक्त कलेक्टर सांभाळ, कलेक्टर। अरे वा। कलेक्टर पूछच काही लोक से सुविधा। हो नी। लोकशाही विकेंद्रीकरण कायदा पास किदो आणि वो समिती नाम दिलो वसंतरावजी नाईक विकेंद्रीकरण कायदे नाम देतानी आज जिल्हारो अध्यक्ष, उपाध्यक्ष येरो उपकार नाईक साहेबेरो छ। अरे वा। नाही तो कलेक्टररो काम हुए तो से जागे जाग फाळणी करतानी तांडा सुधार समिती वेगवेगळी योजना रबायो आणि वो योजना तानी समाजेर माई छोडो। उस बंजारा समाजेरो नायका ए समाजेर छोडी पूरे देशेर सेवा किदो, देशेर सेवा। आणि वो वागेरो भजन गायच आणि वागे समाजेर सर्व काही करगो छ। काय करगो? असो।